କାହିଁକି ଦେଉଛୁ ଏତେ ଦୁଃଖ ଲୋ ମା? ସହିପାରୁନି ମା, ସହିପାରୁନି। ଏ ଅଧୁରୀଟାକୁ ଟିକେ ସହାୟ କର ମା। ଏ ଅଧୁରୀଟାକୁ ଟିକେ ସହାୟ ମା, ସହାୟ। ତୁମକୁ ସେବା କରି ସଂସାରରୁ ଗଲି ସରି। ମରିବା ମୋର राजा भानु प्रताप केमिति अस्त्र धरी धाइचंती आमरी पछरे पळिया चंती साथे पळिया ए छोट ए साथे सत्य जेमिति भीम दूचा बलिया माडी की पळी आउछंती
ଆମକୁ ଆଉ ବଞ୍ଚେଇବେନି ସାନ୍ତେ କଣ କରିବା ଏବେ ଏ ଛୋଟା ଆଜ୍ଞା ଆରେ କଥାଟା ମିଛ ନୁହେଁ କଥାଟା ସତ ନାଇଁ ଛୋଟା ଆମକୁ କଳେ ଭଳେ ଅଧିକାର କରିବାକୁ ପଡିବ ସେଇ ରାଜ ସିଂହାସନଟା କେମିତି ମା କାଳୀ ନିଶ୍ଚୟ ଆମକୁ କରିବେ ସାହାଯ୍ୟ ନାଇଁ ରେ ପାପୀ ମାନେ ନାଇଁ ତୁମ ଭାଗ୍ୟରେ କେବେ ହେଲେ ସେ ପୁଣ୍ୟତା ଫଳ ପାଇବ ନାହିଁ ରେ ଛି କେବେ ହେଲେ ପାଇବ ନାହିଁ କେବେ ପାଇବ ମଝିରେ ପଶିକି କିଏ ଗୋଟେ ଗୋଳିଆ କରିଦେଲା ଆଉ ଏ ଛୋଟା ଆଜ୍ଞା ଆରେ ସେଇ ବର୍ତ୍ତମାନର ସ୍ତ୍ରୀ ସୁରମା ସୁରମା ହଁ ସୁରମା ଜୁହାର ମା ନମସ୍କାର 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 ଆରେ ଏ ଧରିବି କୁକୁର ସେ ଚାଣ୍ଡାଳୁଣି ସୁରମା ନମସ୍କାର ଆରେ ସେଦିନ ଯାହାକୁ ତୁମେ ଅନ୍ଧୁଡ଼ି ସଜାଇ ଦେଇଥିଲ ମୁଁ ସେଇ ଚଣ୍ଡାଳୁଣି ସୁରମାରେ ସୁରମା ସୁଖରେ ଅଛ ତମେ ଭଲ ଭଲ ଭତ୍ତା ହେଇଯିବ ଏ ଛୋଟା କୁକୁର ଆରେ ମନ ଭାବୁଥାଏ ଯାହା କାଳେ ପ୍ରପତ ହୁଏ ଆଲୋ ରହ ରହ ରମଣୀ ମଣି ତୁ ନ କହ ଆଲୋ ରହ ରହ ରମଣୀ ମଣି ତୁ ନ କହ বঞ্চি রহি তু সংসারে বঞ্চি রহি তু সংসারে মারু মতে অন্তর সবুবেলে কহ তোমারি পিয়াছি মো তোতে কালি টিকে বীর মতে মারি পিয়াছে মুখ পথে কালিটিতে বীর পথে ভকতি করুছু কেতে ভকতি করুছু কেতে কমলা মরুছু কালী মাতা হেয় তারপরে পথে চন্দ্র পুত্র শির পরিবার তারপরে পথে চন্দ্র পুত্র শির পরিবার কালিঙ্ক গলারে দেবী কালিঙ্ক গলারে দেবী মালা সেবী আর্তে কান্দিবু রহ ନାଇଁ ରେ ଅଧର୍ମୀ କୁକୁର ମାନେ ଆରେ ତୁମ ଦୁଃଖୀ କେବେ ଭଗବାନ ସହିବେ ନାହିଁ ରେ ଆରେ ପଙ୍ଗୁ ହୋଇ ବୁଲିବା ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ ସାନ୍ତେ ଛୋଟା ଆଉ ଡେରି କାହିଁ କରୁଛନ୍ତି ଆଉ ଶୀଘ୍ର ବଳି ଚଳୁନାହାନ୍ତି ମା କାଳୀ ହେଲେଣି ଏ ସୁରମା ଜାଣିଛ ବୋଧେ ତୁମେ ମୁଁ ଜହର ଜଗଦେ ଯାହା ଚାହେ ସେଇଆ କରେ ଆଉ ଯାହା କରେ ସାରେ କାମାରେ କରେ ଏ ଛୋଟା এইটাকু আজি সারে গাম্মা করি দেব না থিপ বাউন্স না বাজিব ওইসি সারে গাম্মা হাই সুরমা আজি তোতে মু মারি দেবি মার দেবি তোতে জাতি দিও আগে अबे के तू ए ससुर बो किए से अबे के तू अबे मु तो सुरतला करो दशरत्न करो अबे पड़ी जा सब पड़ी जा হাই আবে জীবিত নিশ্চয় তারপর পারু আজি তবে দুইটা করিব তব পাপর প্রায়শ্চিত ओ दशरत्न करो জহর চক্রে আজি হেব তো জীবনের শেষ দিন মারি দেবি তোতে
তোর কীট ଆଉ ଦିନେ ପଡ଼ିଲେ ହାବୁଡ଼େ ସେଦିନ ତୁମକୁ ପଠାଇ ଦେବି ସେଇ ଜମାନର୍କ କୁଣ୍ଡ ମଧ୍ୟକୁ। हे पुआ ई काई मते तू रक्षा कलु कि रे ई काई तू मते रक्षा कलु से पापिष्ट कबळरु ए अंधुरीटा को तू काई रक्षा कलु काई तुम्हें से अंधुनी जाकु सेदिन माड़ दे तम घर छड़ाई नहीं खाऊा खाद्य तुम्हें से अंधुनी कौन कहलु रे पुआ कौन कहलु से दिन जो आहार मोठार तू छड़ाई नहीं तू से दस निताई अरे सत कहू मते तू से दस निताई दामनी अम्मा मु तुमर से हतभागा पुत्र नीति निताई मां ए निताई मां ई मोते धर तू मां बोली डाल कर निताई मां ई मोते धर तू मां बोली डाल के मां मां इसे सेनापति जोर जगदा बाऊ छोटा बाहाती आसी इमो आखे दीटा को तारी देले रे दादा इसे सोरे तो पिता को सबने मारी दे संती नहीं बनाई इसे पापी वाला आखे दीटा को तारी देले रे दादा तुम्हें अब किसी चिंता करना आसो आसो अभी जब हमारा कुटीर मत तुम्हें देखिए मामा मो मध्य चंडाल राजा पुआ नीते चंडाल मु निश्चय सेमान को ठारू नेबी मो पर करिଥିବା कर्मर निश्चय चरम प्रतिशोध तुम्हें आसो मां जीवा मर कुटीर मध्य को चाले रे दाना ई मोते टिके नहीं चाले रे दाना दयबा होइला तोरा बाईरी सुख सिरी मारा कैलाशेश्वरी समय सजाई देला तोते अंधुरी समिति सनिबाई दुख कहानी समय सजाई देला तोते अंधुरी लिखि देला ए दुख कहानी बसरा सारा दुखीरा आखिरे लोहा आसरा